बाप रे बाप, ई कहल जाला लकीर खींचल। है देखी मोशन पिक्चर। साला अगर मोशन पिक्चर ए तरह के बा तो सोची जब एक टीजर आई, जब एक ट्रेलर आई और जब फिल्म आई तब का हुई। माने एकदम गर्दा काट दिल बने खेसारी लाल यादव। कहल जाला ना कि भोजपुरी में लकीर केहू खींचता तो उस सही मायने में खेसारी लाल यादव खींचता। नहीं देखी टीजर, देखा तनी ये टीजर के एक एक सीन अपनी दिल में बैठा ली। काहे कि फिल्म जौन बा ये भोजपुरी में गर्दा काटे वाला बा। ये फिल्म में खेसारी लाल यादव तो बटलई वाने, ये फिल्म में खेसारी लाल के बेटा भी आवता और बाप बेटा मिल के वो गर्दा मचैया सन कि भोजपुरी इंडस्ट्री एक बार फिर से गुलजार हो जाई। और अभिन तो ये समझ जाए कि ट्रेलर बा, आ फिल्म जौन बा अभिन बाकी बा। और एकरी पहले जौन हम राम जी के और हनुमान जी के गाना आप सब सुनिए चुकल बानी, जौन दिलेर मेहंदी के साथ है खेसारी लाल यादव लेके आयल है। और एक एक कहल जाला कि इंडस्ट्री में खेसारी लाल यादव कौने तरह से माहौल बनावतन है कि कौने तरह से भोजपुरी इंडस्ट्री के ऊपर ले जाए के बा। तमाम लोग बाटे जे खाली मंच पे चढ़ के बहुत तरह के बात करे लगे, अरे हम लकीर खींच देनी तो वहीं पे सबके रेंगे के पड़ेला। लेकिन असली लकीर का होला ये खेसारी लाल यादव सिर्फ कह के ना करके दिखावे ने। उनकर तमाम फिल्म बा, संघर्ष 2 उठा के देख ली जेमें उनकर बेटी बाड़ी, वो फिल्म भोजपुरी के इतिहास के सबसे महंगा फिल्म रहा। और अब ये जौन रंग दे बसंती फिल्म आवता जौन में एक सैनिक के रूप में खेसारी लाल यादव आवे वाला बाने, ये फिल्म एगो नया इतिहास बनावे जाता। और एक एक कहल जाला लकीर खींचल असली मायने में कि ऐसा लकीर खींच द कि हर इंसान वो पे रेंगे ना, उससे प्रेरित होकर वो पे चले के कोशिश करे। खेसारी लाल यादव ये ना कहने कि भैया रेंग, खेसारी लाल यादव ये कहने कि हम कुछ बेहतर करते नहीं तो तू उसे सीख, उसे कुछ बेहतर करे के कोशिश करा। और ये टीजर जौन बा, जौन मोशन पिक्चर भाई बा, कल टीजर शायद आ जाई, यही के संकेत बा कि रंग दे बसंती ये वो फिल्म है जहाँ से भोजपुरी इंडस्ट्री के शायद एगो नया अवतार मिली, जहाँ से एगो नया रास्ता मिली। और लगातार खेसारी लाल यादव पे काम करतन है, लगातार उनकर कोशिश ये बाटे कि कुछ बेहतर कल जाओ इंडस्ट्री में। क्या कि अब वो दौर खत्म हो गई कि आप खाली पारिवारिक फिल्म बनावत रहनी, खाली ढोड़ी चोली चलत रहला, अब वो सब खत्म हो गए। अब कोशिश करे के चाहिए और ये जिम्मेदारी भी बा, खाली खेसारी लाल यादव के ही नहीं, बाकी जितना भी स्टार लोग बालो, चाहे पावर स्टार पवन सिंह होके, अरविंद अकेला कल्लू होके, रितेश पांडे होके, केहू भी होके, ये लोग के जिम्मेदारी भी बाकी। अगर भैया आप भोजपुरी इंडस्ट्री के अगर मेन हीरो हैं, भोजपुरी इंडस्ट्री के स्टार हैं, तो इंडस्ट्री के ऊपर आगे बढ़ावे खातिर काम करी, ये नहीं कि आपस में ही लड़त भिड़त रही। जैसे भाई हम देखनी है कि आज भोजपुरी इंडस्ट्री के शेरनी के सोशल मीडिया पे लिखे के पड़ल अक्षरा के कि भैया हमके हमारे खिलाफ षड्यंत्र होता। तो जब आप साजिश करे लगा अपनी ही इंडस्ट्री के लोगन के खिलाफ, तब मामला बिगड़ जाई, इंडस्ट्री बदनाम हुई ना भैया और गर्त में चल जाई। तो कोशिश है जो ये करे के बा कि हमके ये इंडस्ट्री के उभारे के बा, और वो उभारे की कोशिश अगर वो में एक कदम बढ़ौले बने खेसारी लाल यादव, तो साथ में जितना स्टार बा लोग वो लोग के एक एक कदम और बढ़ावे के चाहिए, तब ये इंडस्ट्री खूबसूरत हुई। और देखिए भोजपुरी इंडस्ट्री कि महाराज 30 करोड़ दर्शक बने, अगर एक बार आप लोग बढ़िया कदम बढ़ा देव ना तो इंडस्ट्री लहलहा जाए महाराज। ये इंडस्ट्री वो जगह पे भी आ जहाँ से इंडस्ट्री के अब आगे ले जाए के कोशिश करे के चाहिए, ताई मिल के बदलल जा भोजपुरी के। और ये आंदोलन में आप लोग सब लोग साथ दी तो ज़रूर कुछ खूबसूरत कल जाई। फिलहाल तो मोशन पिक्चर के आनंद ली, कल टीजर आई, जहिया ट्रेलर आई फिर वीडियो बनाई, और फिलहाल ये एक आनंद ली। और बस ये लिख दी कमेंट में कि जय भोजपुरी तय भोजपुरी, अब जौन कुछ हुई भोजपुरी में गर्दा हुई। मिला तनी अगली वीडियो में, नमस्कार।